आईच्या दिसा मोरयेच्या फेस्ता दिसा बापाक पुता पवित्रज्ञा भक्तीन वंदिया सोडवणेच्या इतिहासान चरणदासीच्या जीवन विचित्रत्या केल्ल्या देवाक आमी हरसिया विचित्रत्या केल्ल्या देवाक आमी हरसिया देवान संसाराचो मोग केलो आपल्या पुता संसारी धाडलो मोरये कुशी मनीस जालो बापा काल जावन सोडवंदा जालो देखून मोरये संगी आमी सर मेळ्या देवा करगा बलिदान भेटोव्या देखून मोरये संगी आमी सर मेळ्या देवा करगा बलिदान भेटोव्या बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नवी आमच्या सुमिया जेजू ख्रिस्ताची कृपा देवा सोमो आणि पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सोवे आसू मोगाच्यानो एक कुटाम जावन हे अर्गां बलिदान भेटोवंक देव मंदिरांत आमी सांगाता जमल्या आज आमकां दौडतो संभ्रम भगवंत ओंकार मोरयेच्या स्वर्गारोहणाचो दबाजो आनी सांगाताच आमच्या भारत राष्ट्राक स्वातंत्र्य मेळ्ळ्या दिसाचो उगडास करता हांव कथावीण ओंकार मोरयेक संवसारान तिची जिणी सोंपल्या उपरांत कुडी आत्म्या समेत तिका सरगार उबान व्हेली म्हणलें भवार्थाचें सत हे फेस्त परगडता देवाच्या उतराक विश्वासी रावलेले मोरयेक हे वर्तें बाग फावो जालें देवाचे कुशे प्रमाणे जियेल्यार आमकां हे सर्गीचें इनाम फावो जाता आमच्या राष्ट्राचो सुटकेचो दीस संभ्रमतना आमकां लाभलेल्या स्वातंत्र्या खातीर देवाक अर्गां दिवया आनी हे स्वातंत्र्य जबाबदारेन उपयोग करूंक देवाचो आदार मागया ह्या दिसाच्या बलिदानान फावते बरी वांटो घेवचे खातीर आमची पातकां वळखून घेवया आनी देवा लागीं भोगसणे मागया हांव पातकी सर पदवेदार देवाक आनी तुमकां भावा भयणीनो म्हजो गुणी हांव सारून सांगता मोनान चिंतून आनी तोंडान उसारून वायट धरून आनी बरें सांडून हांवें जायतीं पातकां केल्यात हो म्हजो अपराध हो म्हजो अपराध हो म्हजो बोवड अपराध ह्या पसत भगवंत सदांच ओंकार मोरये सगळ्या देवदूतांक आनी भक्तांक आनी तुमकां भावा भयणीनो म्हजे खातीर आमच्या सर्वेस्परा देवा लागीं विनाती करात म्हूण प्रार्थना सर पदवेदार देव आमची काकुळट करूं आमची पातकां भोगसून आमकां ससनाच्या जिविताक पावो आमेन सोमिया काकुळट कर सोमिया काकुळट कर क्रिस्ता काकुळट कर क्रिस्ता काकुळट कर सोमिया काकुळट कर सोमिया काकुळट कर महिमा देवाक महिमा देवाक महिमा देवाक उत्सर्गी आनी शांती ताच्या इष्टांक संसारी सर्वेस्परा देवा सर्गींच्या राया सर पदवेदार देवा बापा आमी तुका नमस्कार करता
आम्ही तुका वाकणता सौम्या जेजू ख्रिस्ता बापाच्या एकल्याच पुता सोमिया देवा देवाचे शेळये तू संसाराचे पाप काढताय आमची काकूट कर तू बापाचा उजव्यात बसला आमची मागणी मानून घे इत्या पवित्र ज्ञान सांगाती देवा बापाचे महिमे जेसू ख्रिस्ता एकलोस तू पवित्र एकलोस तू ईश्वर एकलोस तू परमेश्वर आमेन आमेन प्रार्थुया सर्व राष्ट्रांच्या धनी आमच्या मोगाळ बापा ज्या दिसा तुवें आमकां मरये कुडी आत्म्या सैसर्गीचे महिमेक उबारून वेली त्याच दिसा भारत आमचो देश स्वतंत्रताय जोडूंक पावलो ही एक तुजी जाणवायेचे निमोगाची वडखुणा म्हूण आमी दिनवाशी काळजान ओपून घेता आमचे सर्गीचे मायेचे आसऱ्या काल भारत माताची समेस्त भुरगीं सर वायटांतली सुटोवन आत्म्याची स्वतंत्रताय जोडूंक आनी सरगार सुखाची जिविताची भरती जिणी बगूंक फावो जावं आमच्या सोम्या तुज्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो खरो देव तुजे सोवे पवित्र आत्म्याच्या एकपणान जियेता आनी राजवट चलयता ससनाच्या ससना उगडापान पुस्तकांतलें वाचप तेदवा सर्गी देवाचें मंदिर उक्तें जालें आनी ताच्या सोल्ल्याची पेट तंतू आसलेली दिसली तेदवा अंतरळी एक व्हड कुणा दिश्टी पडली एक सूर्य न्हेसली तिच्या पांयां चंद्र आनी तिच्या मुस्ताकार 12 नखेत्राचो मुकोट तेदवा अंतरळी आनी एक कुणा दिश्टी पडली एक महासरप उज्या बरीन तांबडो ताका 7 तोकल्यो आनी 10 शिंगां ताचे हर एक तकलेर एक मुकोट आपल्या शिमटेन अंतराळ वयल्या नखेत्रा तिनांत एक वंटो ताणें मार्न जोडोवन भुमीचेर घालो उपरांत प्रासूज जावंक तयार जाल्ले स्त्री येवजीर तो उबो रावलो तिचें भुरगें भुंयग पडल्या क्षण ताका ग्रासूंक म्हूण तो तयार जालो स्त्रियेन एक चेरक्या भुरग्याक जल्म दिलो वोस तो लोंकराच्या बेतकाटेन सर राष्ट्रां वयर रजवटी चलोवन नेमलोलो पूण जल्मल्या त्या भुरग्याक देवा आनी ताच्या शिंयासना उजेर तक्षण उखूल मेलो आनी स्त्री आरण्याक पळोवन दवली तेदवा सरकार व्हड एक ताळो हांवें आयकलो आतां जाल्यार तारण आयलें देवाची पदवी राजवडकी आनी ताच्या क्रिस्ताचो अधिकार स्थापीत जालो देवाचे उतर है देवाची बड उपकार ओफीरच्या भांगारान नेटोवन तुझ्या उजव्याक बसून आसा राणी ओफीरच्या भांगारान नेटोवन तुझ्या उजव्याक बसून आसा राणी तुझ्या स्त्री परिवारांत राजकुंवरनी आसात ओफीरच्या भांगारान नेटोवन तुझ्या उजव्याक बसून आसा तीस पाटाची राणी ओफीरच्या भांगारान नेटोवन तुझ्या उजव्याक बसून आसा राणी आयक तुवें आनी हांव सांगता तें चिंतून पळय तुजो काशलोक आनी माय बापाचें घर तूं विसर राय तुजें सुरूपायेक भुलतलो तुजो पती तो ताची सेवा भक्तीन कर ओफीरच्या भांगारान नेटोवन
बसून असा राणी ओफीरच्या भांगाराने टोन तुझ्या उजव्याक बसून आसा राणी. दुसरें वाचप सांपावलन कोरिंतकारांक बरयल्ल्या पयल्या पत्रांतलें वाचप. भावा भयणीनो, आतां निजाय की क्रिस्ताक मेल्ल्यांतलो जिवांत उठयला. मरण पावल्ल्यांक मेल्ल्यांतलीं उठयतले म्हूण तो जामिनी जाला. कित्याक एक मनशा वरवीं मरण आयलें, तशेंच एक मनशा वरवीं मेल्ल्यांचें पुनर्जीवनपणी येता. जशें आदां थंय सोमेस्त मरतात, तशें क्रिस्ता थंय सोमेस्त जिवांत उठयतले. पूण हर एकल्याक ताचे ताचे सर्ते प्रकार. सकाळची जामिनी कसो पयलें क्रिस्ताक, उपरांत क्रिस्ताच्या येणा वेळार क्रिस्ताच्या एकवटांत आशिल्ल्या सोमेस्तांक. उपरांत येतलो अंत, जेदवां सर राजवटकी अधिकार आनी पदवी तो नाश करतलो आनी देवा बापाक आपले राज ओपून दितलो. कित्याक देवान ताच्या वैरींक पांयां तळा घालीसर क्रिस्तान राजवटी चलोवची गरज. आनी निमाणें पाडव जातलो तो वैरी मरणच. कित्याक सर वस्तू देवान ताच्या पांयां तळा घाल्यात म्हणटा पवित्र पुस्तक. देवाचे उतर हे. देवाची बड उपकार. सर्वेस्पोराचे जय alleluia. सर्वेस्पोराचे जय alleluia. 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 सर्वेस्पोराचे जय alleluia. मरियेक सर्गी उखल वेलां देवदत्ताची कोर संतोष आनी उल्हास पावतात. सर्वेस्पोराचे जय alleluia. सर्वेस्पोराचे जय alleluia. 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 सर्वेस्पोराचे जय alleluia. सर्वेस्पर तुमचे सोवे आसू. तुमच्याही सोबे असो. सालुका प्रमाणे जेजू क्रिस्ताची शुभ वार्ता. महिमा तुका येसुमिया. त्यावेळी देवदूतान मरियेक नमान कर्ण थोड्याच दिसांनी मरी उठून जुदाच्या दोंगराळ प्रदेशाक एक शहराक धांवी गेली. थंय जाकार्याच्या घरा भितर सर एलिझाबेथेक तिने नमान केलो. एलिझाबेथेन मरियेचो नमान आयकतच तिच्या कुशींत असल्या बाळकान उडी मारली आनी एलिझाबेथ पवित्र आत्म्यान बरोवन व्हडा तळ्यान म्हणाली, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव तुज्या कुशीचें फळ. म्हज्या सुम्याच्या मातेन म्हजे बेटेगेमचें हें बाग खंयतान म्हाका फावो जालें. तुज्या नामान असो शब्द म्हज्या कानांत पडतच म्हज्या कुशींतल्या बाळकान उल्हासान उडी मारली. सर्वेस्परान आपणाक कळीत केल्ल्यो संगती घडोवन येतल्यो म्हूण सतमांतली तूं कितली भागी. तवळ मरी म्हणा लागली, म्हजो जीव सर्वेस्पराची वडवीक घाता. म्हजो आत्मो देवा म्हज्या तारका थंय संतोशान उरता. कित्याक आपले किरकोळ चरणदासीचेर ताणें दया दिश्ट गेली. देखून ह्या फुडां सर संतती म्हाका सदैव म्हूण पसारतल्यो. कित्याक शक्तिवंतान म्हजे पसत विचित्र कामां केल्यान भाग्यवंत ताचें नांव. आपणाक भियेतल्यांक दाखयता तो काकुळत संततावन संतते पर्यंत. आपल्या बावल्यान ताणें बळ दाखयलां. आपल्या काळजांत वडपण चिंतल्या गर्व्यांक ताणें दुस्पटायल्यात. पदवेदारांक उंच आसनांत ताणें सकला गेल्यात
आनी किरकोळांक ऊस उबारल्यात. भुकेल्ल्यांक ताणें बऱ्या वस्तूंनी भरल्यात आनी ग्रेस्तांक रित्या हातांनी पाटी धाडल्यात. आमच्या पुर्वजांक दिल्ले बसवणेचे ताणें पालो दिलो आनी इस्रायेलाक आपल्या साकराक तो आदार दिवन आयलो. उगडास ताणें दवरून दाखयली दया अब्राहमाक आनी ताचे संततेक सदांकाळ. मरी सोडून 3 म्हयने एलिझाबेथाच्या संगाता रावली. उपरांत आपल्या घरा पाटी गेली. देवाचे उतर है वाखणी तुका क्रिस्ता. ಕ್ರಿಸ್ತನಲ್ಲಿ ಪ್ರೀತಿಯ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರೇ, ನಾವು ಈವಾಗಲೇ ತಿಳಿದುಕೊಂಡ ಪ್ರಕಾರ ಈ ದಿನ ನಾವು 2 ಹಬ್ಬಗಳನ್ನು ಆಚರಿಸುತ್ತೇವೆ ಹಾಗೂ ನಮಗೆ ಇಮ್ಮಡಿ ಸಂತೋಷವಾಗುತ್ತದೆ. ಒಂದು ನಮ್ಮ ದೇಶದ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯದ ಹಬ್ಬವನ್ನು ನಾವು ಆಚರಿಸುತ್ತೇವೆ. ಇನ್ನೊಂದು ನಮ್ಮ ದೇವಮಾತೆ ಮಾತಾ ಮರಿಯಾಳ ಸ್ವರ್ಗ ಸ್ವೀಕೃತ ಹಬ್ಬ ಅಥವಾ ಉದ್ಗ್ರಹಣದ ಹಬ್ಬ ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ. ಮೊದಲನೇದು ರಾಜಕೀಯ ಅಥವಾ ಸಾಮಾಜಿಕ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯದ ಹಬ್ಬವಾದರೆ, 2ನೇ ಹಬ್ಬ ನಮ್ಮ ಆತ್ಮಿಕ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯದ ಹಬ್ಬವಾಗಿದೆ. ಆದರೆ ಒಂದು ವಿಷಯ, ಒಂದು ವ್ಯತ್ಯಾಸ ನಾವು ತಿಳಿದುಕೊಳ್ಳುವುದು ತುಂಬ ಮುಖ್ಯ. ನೋಡಿ, ಯೇಸು ಕೂಡ ಸ್ವರ್ಗದಲ್ಲಿ ಆರೋಹಿಸಲ್ಪಟ್ಟರು. ಮಾತಾ ಮರಿಯ ತಾಯಿ ಮರಿಯಳಿಗೆ ನಾವು ಉದ್ಗ್ರಹಿಸಲ್ಪಟ್ಟರು ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ. ಆರೋಹಣ ಮತ್ತು ಉದ್ಗ್ರಹಣ 2 ಬೇರೆ ಬೇರೆ ಶಬ್ದಗಳು ಹಾಗೂ ಇದರ ಅರ್ಥ ಕೂಡ, ವ್ಯತ್ಯಾಸ ಕೂಡ ತುಂಬ ಆಳವಾಗಿದೆ. ನೋಡಿ, ಆರೋಹಣ ಯೇಸುವಿನ ಆರೋಹಣ ಅಂದರೆ ಅವರು ತಮ್ಮ ಶಕ್ತಿಯಿಂದ ಸ್ವರ್ಗಕ್ಕೆ ಏರುತ್ತಾರೆ, ಯಾಕಂದರೆ ಅವರು ದೇವರ ಪುತ್ರರು. ಅದಕ್ಕೆ ಬೇಕಾಗಿ ನಾವು ಯೇಸುವಿನ ಆರೋಹಣ ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ. ತಮ್ಮ ಸ್ವಶಕ್ತಿಯಿಂದ ಸ್ವರ್ಗಕ್ಕೆ ಹೋಗುವ ಸಾಮರ್ಥ್ಯ ಯೇಸುವಿಗೆ ಇತ್ತು, ಯಾಕಂತ ಹೇಳಿದರೆ ಅವರು ದೇವರ ಪುತ್ರರು. ಆದರೆ ತಾಯಿ ಮರಿಯಮ್ಮನವರನ್ನು ನಾವು ಉದ್ಗ್ರಹಣ ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ, ಆರೋಹಣ ಅಂತ ಹೇಳುವುದಿಲ್ಲ. ಉದ್ಗ್ರಹಣ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಬೇರೆಯವರ ಶಕ್ತಿಯಿಂದ ಅವರು ಸ್ವರ್ಗಕ್ಕೆ ಸೆಳೆಯಲ್ಪಟ್ಟರು, ಎಳೆಯಲ್ಪಟ್ಟರು ಅಥವಾ ಸ್ವರ್ಗಕ್ಕೆ ಏರಿಸಲ್ಪಟ್ಟರು. ಇದು ಒಂದು ದೊಡ್ಡ ವ್ಯತ್ಯಾಸ. ಇಲ್ಲದಿದ್ದರೆ ನಾವು ಹೇಳ್ತೇವೆ ತಾಯಿ ಮರಿಯಮ್ಮನವರ ಆರೋಹಣ, ತಾಯಿ ಮರಿಯಮ್ಮನವರ ಉದ್ಗ್ರಹಣ ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ. ಆಗಸ್ಟ್ 15ರಂದು ನಾವು ತಿಳಿದಿದ್ದೇವೆ, 1947ರಲ್ಲಿ ನಮ್ಮ ದೇಶಕ್ಕೆ ಒಂದು ಹೊಸ ಜೀವ ಹಾಗೂ ಒಂದು ಹೊಸ ಶಕ್ತಿ ಬಂದಿತು. ಯಾಕಂದರೆ ಇದು ಕೇವಲ ಬಾಹ್ಯ ರೂಪದಲ್ಲಿ, ಹೊರಗಿನ ರೂಪದಲ್ಲಿ ನಮಗೆ ನಮ್ಮ ಪರಕೀಯ ಆಡಳಿತದಿಂದ ಸಿಕ್ಕಿದಂಥ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಮಾತ್ರವಲ್ಲ, ಇದು ನಮ್ಮ ಸ್ವಾಭಿಮಾನದ ಹೋರಾಟದ ಪರಿಣಾಮವಾಗಿ ನಮಗೆ ಸಿಕ್ಕಿದ ವ್ಯಕ್ತಿಗತ ಆಂತರಿಕ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯವಾಗಿದೆ. ಅದನ್ನೇ ನಾವು ಇಂದು ಇಲ್ಲಿ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಆಚರಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಕ್ರಿಸ್ತನಲ್ಲಿ ಪ್ರೀತಿಯ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರೇ, ಭಾರತದಲ್ಲಿ ಊಟಕ್ಕೆ ಕಡಿಮೆ ಇರಬಹುದು, ತಿಂಡಿ ತಿನ್ನಲಿಕ್ಕೆ ಕಡಿಮೆ ಇರಬಹುದು, ಆದರೆ ನಮ್ಮ ಸ್ವಾಭಿಮಾನಕ್ಕೆ ಇಂದು ಕಡಿಮೆ ಇಲ್ಲ. ಯಾಕಂತ ಹೇಳಿದರೆ ನಾವು ಸ್ವಾಭಿಮಾನದಿಂದ, ಗರ್ವದಿಂದ ಈ ಗಾಳಿಯನ್ನು ಸ್ವತಂತ್ರವಾಗಿ ಸೇವಿಸಬಹುದು. ಭಾರತ ದೇಶದಲ್ಲಿ ನಮಗೆ ಬೇಕಾದ ಕಡೆಗೆ ನಾವು ಓಡಬಹುದು, ಹೋಗಬಹುದು, ಪ್ರಯಾಣ ಮಾಡಬಹುದು, ನಮಗೆ ಬೇಕಾದುದನ್ನು ನಾವು ಹೇಳಬಹುದು ನಮ್ಮ ಮುಖದಿಂದ. ಈ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ನಮಗೆ ಇದೆ. ಹಾಗೆಯೇ ನಾವು ನೋಡ್ತೇವೆ, ಗುಲಾಮರಾಗಿ ದಾಸನಾಗಿ ಜೀವಿಸಲು ಈ ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿ ಯಾರೂ ಇಷ್ಟಪಡುವುದಿಲ್ಲ. ಒಂದು ಸಣ್ಣ ಮಗು ಕೂಡ ನೋಡಿ, ತೆವಳಿಕೊಂಡು ಹೋಗುವಂಥ ಸಣ್ಣ ಮಗು ಒಂದು ವೇಳೆ ಅದು ಆಚೀಚೆ ಹೋಗ್ತದೆ, ಹೊರಗೆ ಹೋಗ್ತದೆ ಎಂಬ ಭಯದಿಂದ ಒಮ್ಮೊಮ್ಮೆ ತಾಯಿ ಏನು ಮಾಡ್ತಾರೆ, ಒಂದು ಸಣ್ಣ ಬಟ್ಟೆಯಲ್ಲಿ ಆ ಮಗುವಿನ ಕಾಲನ್ನು ಕಟ್ಟಿ ಎಲ್ಲಾದರೂ ಮಂಚಕ್ಕೋ ಅಥವಾ ಕಟ್ಟಿಬಿಡ್ತಾರೆ. ಯಾಕಂದರೆ ಮಗು ಆಚೀಚೆ ಹೋಗಬಾರ್ದು, ತಾಯಿ ಒಬ್ಬಳೇ ಮನೆಯಲ್ಲಿರುವಾಗ. ಆದರೆ ನೋಡಿ, ಮಗು ಏನು ಮಾಡ್ತದೆ, ಕೂಗಲಿಕ್ಕೆ ಶುರು ಮಾಡ್ತದೆ, ಅಳ್ಳಿಕ್ಕೆ ಶುರು ಮಾಡ್ತದೆ. ಯಾಕಂತ ಹೇಳಿದರೆ ಅದಕ್ಕೆ ಕೂಡ ಒಂದು ರೀತಿಯ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಬೇಕು. ಆಚೀಚೆ ಹೋಗಿ ತೆವಳಿ ಕುತೂಹಲದಿಂದ ನೋಡಲಿಕ್ಕೆ, ಪರಿಶೀಲನೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ, ವಿಮರ್ಶೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಯಾವ ವಸ್ತುಗಳಿವೆ ಅಂಥದ್ದೆಲ್ಲ ಕುತೂಹಲ ಆ ಮಗುವಿಗೆ ಇರ್ತದೆ. ಆದರೆ ಅದರ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯಕ್ಕೆ ಕಡಿತ ಬರುವಾಗ, ಅಡಚಣೆ ಬರುವಾಗ ಆ ಮಗು ಕೂಡ ಕೂಗಲಿಕ್ಕೆ ಶುರು ಮಾಡ್ತದೆ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ನೋಡಿ, ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿ ಪ್ರತಿಯೊಂದು ಜೀವಿ, ಈ ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿ ಜೀವಿಸುವ ಪ್ರತಿಯೊಂದು ಜೀವಿಗೂ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಬೇಕು, ಆತ್ಮಿಕ ವೈಯಕ್ತಿಕ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಬೇಕು. ಗುಲಾಮರಾಗಿ ದಾಸರಾಗಿ ಬದುಕಲಿಕ್ಕೆ ಯಾರೂ ತಯಾರಿಲ್ಲ. ನೋಡಿ, ಈಜಿಪ್ಟಿನಲ್ಲಿ ಏನಾಯಿತು, ಮಿಸ್ರ ದೇಶದಲ್ಲಿ, ಈಜಿಪ್ಟ್ನಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಇಸ್ರಾಯೇಲರು ಗುಲಾಮರಾಗಿದ್ದರು. ಆದರೂ ಅವರಿಗೆ ಎಲ್ಲ ಮೂಲಭೂತ ಸೌಕರ್ಯಗಳು ಅಲ್ಲಿ ಇದ್ದವು ಫೇರೋನ ಅಡಿಯಲ್ಲಿ. ಆದರೆ ಅವರಿಗೆ ವ್ಯಕ್ತಿಗತ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಇರಲಿಲ್ಲ. ಅವರು ದೇವರ ಹತ್ರ ಮೊರೆ ಇಡುತ್ತಾರೆ. ಮುಂದೆ ನಾವು ಕೇಳುತ್ತೇವೆ, ಆಫ್ರಿಕಾದ ಕಪ್ಪು ಜನ ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ, ನೆಲ್ಸನ್ ಮಂಡೇಲಾ ಮತ್ತು ಕಂಪೆನಿ, ಅಲ್ಲಿ ಕೂಡ ಸ್ವಾಭಿಮಾನಕ್ಕಾಗಿ ಒಂದು ಹೋರಾಟ ನಡೆಯುತ್ತದೆ. ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಭಾರತ ದೇಶದಲ್ಲಿ ಜಾತಿ ಪದ್ಧತಿ ಅಂತ ಇರುವ ಈ ದೇಶದಲ್ಲಿ ಕೂಡ ಜನರು ತಮ್ಮ ವೈಯಕ್ತಿಕ ಸ್ವತಂತ್ರತೆಗಾಗಿ ಹೋರಾಡುತ್ತಾರೆ. ಕ್ರಿಸ್ತನಲ್ಲಿ ಪ್ರೀತಿಯ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರೇ, ನಮಗೆ ಇಂದು ಹೆಮ್ಮೆಯ ವಿಷಯ, ಕಳೆದ 76 ವರ್ಷಗಳಿಂದ ನಾವು ಈ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯವನ್ನು, ಬಾಹ್ಯ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯವನ್ನು ಅನುಭವಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಆದರೆ ಒಮ್ಮೊಮ್ಮೆ ನಾವು ನಮ್ಮನ್ನೇ ನೋಡುವಾಗ ನಮಗೆ ಸಂದೇಹ ಉಂಟಾಗುತ್ತದೆ, ಈ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ನಿಜವಾಗಿ ನಮಗೆ ಇದೆಯಾ? ನೋಡಿ, ವೈಜ್ಞಾನಿಕವಾಗಿ ನಾವು ನೋಡಿದ್ದೇವೆ ಹೇಗೆ ನಮ್ಮ ದೇಶ ಪ್ರಗತಿ ಸಾಧಿಸಿದ ಕ್ಷಣ ಮಾತ್ರದಲ್ಲಿ ಪ್ರಪಂಚದ ಯಾವ ಮೂಲೆಗೂ ನಮಗೆ ಹೋಗಬಹುದು, ಪ್ರಯಾಣ ಮಾಡ್ಬೋದು ಅಥವಾ ಸಂಪರ್ಕ ಮಾಡಬಹುದು. ಅದೇ ರೀತಿ ಆಹಾರ ಉತ್ಪಾದನೆ ಎಲ್ಲಿ ಕ್ರಾಂತಿ ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ, ಒಂದು ರೀತಿಯ ಕ್ರಾಂತಿ ಇದೆ. 1970-77ರ ದಶಕದಲ್ಲಿ ಸರಿಯಾಗಿ ಊಟ ಅಥವಾ ಅನ್ನ ಆಹಾರ ಸಿಗುವುದು ಕಡಿಮೆ ಇತ್ತು. ಇವಾಗ ಒಂದು ರೀತಿಯ ಕ್ರಾಂತಿ ಇದೆ. ರಸ್ತೆ, ವಿದ್ಯುತ್, ನೀರು, ಟೆಲಿವಿಷನ್ ಎಲ್ಲ ಸೌಕರ್ಯಗಳು ನಮ್ಮ ಭಾರತ ದೇಶದಲ್ಲಿ ಪ್ರತಿಯೊಂದು
ಬಡ ಜನರಿಗೆ ಕೂಡ ಲಭ್ಯವಾಗಿದೆ. ಹಾಗೆ ಈಗ ನೋಡಿ ಒಂದು ಮಾತು ಕೇಳಿ ಬರ್ತಾ ಉಂಟು, ಚಂದ್ರಯಾನ ಸ್ಪೇಸ್ ರಾಕೆಟ್ ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ, LVM-3 ಅಂತೇಳಿ. LVM-3 ಚಂದ್ರಲೋಕದಲ್ಲಿ 27ನೇ ಇದೇ ತಿಂಗಳ 27ನೇ ತಾರೀಕಿಗೆ ಅದು ಲ್ಯಾಂಡ್ ಆಗುವುದಿದೆ ಅಲ್ಲಿ. ಆವಾಗ ಹೇಳ್ತಾರೆ ನಾಸಾಕ್ಕಿಂತ ನಾವು ಒಂದು ಹೆಜ್ಜೆ ಮುಂದೆ ಇದ್ದೇವೆ ವಿಜ್ಞಾನದಲ್ಲಿ. ಭಾರತ ದೇಶದಲ್ಲಿ ಒಂದು ವೇಳೆ ಅದು ಸಮರ್ಪಕವಾಗಿ ಅಲ್ಲಿ ಇಳಿದರೆ ನಾವು ನಾಸಾಕ್ಕಿಂತ ಒಂದು ಹೆಜ್ಜೆ ಮುಂದೆ ಇದ್ದೇವೆ ವಿಜ್ಞಾನದಲ್ಲಿ ಭಾರತ. ಆದರೆ ನಮ್ಮ ಆತ್ಮಿಕ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯದ ಬಗ್ಗೆ ಏನು ನೋಡಿ, ಎಲ್ಲಿ ಬೇಕಾದರೂ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಇರಬೇಕಾದಂಥ ಶಾಂತಿ ನೆಮ್ಮದಿ ಇವಾಗ ನಾವು ನೋಡುವುದಿಲ್ಲ. ಎಲ್ಲಿ ನೋಡಿದರೂ ಕೊಲೆ, ಸುಲಿಗೆ, ಅತ್ಯಾಚಾರ, ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ಹಾಗೂ ಸಮಾಜ ಕಂಟಕ ಕೃತ್ಯಗಳು ಪ್ರತಿದಿನ ನಾವು ಪೇಪರ್ನಲ್ಲಿ ನೋಡ್ತೇವೆ, ಟಿ ವಿಯಲ್ಲಿ ನೋಡ್ತೇವೆ. ನಮ್ಮ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಪರಂಪರೆ ನಶಿಸುತ್ತಾ ಹೋಗುತ್ತದೆ. ಹೊರಗಿನ ಭಯೋತ್ಪಾದನೆ ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ, ಆತಂಕವಾದ ಅಥವಾ ಟೆರರಿಸಮ್, ಹೊರಗಿನ ದೇಶಕ್ಕಿಂತ ಇಂದು ಒಳಗೆ ನಮ್ಮ ದೇಶದಲ್ಲಿ ನಿಲ್ಲಲು ಜನರಿಗೆ ಹೆದರಿಕೆ ಆಗ್ತದೆ. ಧರ್ಮ, ಮತ ಮತ್ತು ಪಾರ್ಟಿ, ಪಂಗಡ, ಗುಂಪು ಎಲ್ಲ ಸಂಘರ್ಷ ನಡೀತಾ ಇದೆ. ಹಾಗೆ ಬೇಕಾಗಿ ನಮ್ಮ ಒಳಗೆ ನಮಗೆ ನಿಲ್ಲಲು ಹೆದರಿಕೆ ಆಗುತ್ತದೆ. ನೋಡಿ, ಯುವ ಪೀಳಿಗೆ ಹೇಗೆ ಚಿಂತಾಜನಕ ಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿದೆ. ಮಾಧ್ಯಮಗಳ ದುಷ್ಪರಿಣಾಮ ಅವರ ಮೇಲೆ ಹಾಗೂ ಕಾಮ ಪ್ರಚೋದಕ ಕೃತ್ಯಗಳಿಂದ ಅಥವಾ ದುಷ್ಕೃತ್ಯಗಳಿಂದ ಮಕ್ಕಳ ಮನಸ್ಸು ಕೂಡ ವಿಕಾರವಾಗುತ್ತಿದೆ. ಇದು ನಮ್ಮ ಇಂದಿನ ಭಾರತ. ಪ್ರೀತಿ, ವಾತ್ಸಲ್ಯ, ಕರುಣೆ, ಮಮತೆ ಅಂಥ ಸದ್ಗುಣಗಳು ಇವಾಗ ಮರೆಯಾಗುತ್ತಿರುವೆ. ಅದಕ್ಕೆ ಬೇಕಾಗಿ ನಾವು ಇಂದು ಈ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಸ್ವತಂತ್ರತೆಯನ್ನು ಆಚರಿಸುವಾಗ ನೋಡಿ, ಇಂದಿನ 3 ಪಾಠಗಳು ನಮಗೆ ಹೇಳ್ತವೆ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಏನು, ನಾವು ಹೇಗೆ ವ್ಯಕ್ತಿಗತವಾಗಿ ಸ್ವತಂತ್ರರಾಗಿದ್ದೇವೆ. ಮೊದಲನೇ ಪಾಠದಲ್ಲಿ ನಾವು ಕೇಳುತ್ತೇವೆ ಹೇಗೆ ಜನರು ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಡುವಾಗ ಅವರ ಆತ್ಮಿಕ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯವನ್ನು ದೇವರು ಅವರಿಗೆ ತಂದುಕೊಡುತ್ತಾರೆ. 2ನೇ ಪಾಠದಲ್ಲಿ ರೋಮನರಿಗೆ ಬರೆದ ಪತ್ರದಲ್ಲಿ ಸಂತ ಪೌಲರು ನಮಗೆ ಹೇಳುತ್ತಾರೆ ನೋಡಿ, ಯೇಸು ಮೃತ್ಯುವಿನಿಂದ ಪುನರ್ಜೀವಿತರಾಗಿ ಎದ್ದು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಬೇಕಾಗಿ ಯಾರು ಅವರಲ್ಲಿ ವಿಶ್ವಾಸವಿಡ್ತಾರೋ ಅವರು ಕೂಡ ಪುನರ್ಜೀವಂತರಾಗುತ್ತಾರೆ. ಇದು 2ನೇ ಪಾಠದಲ್ಲಿ. ಇಂದಿನ ಸುಸಮಾಚಾರದಲ್ಲಿ ತಾಯಿ ಮರಿಯಳು ಆ ಆನಂದದ ಗೀತೆಯನ್ನು ಅವರು ಹಾಡುತ್ತಾರೆ. ಯಾಕಂತೇಳಿದರೆ ದೇವಪುತ್ರ ದೇವಕುಮಾರ ಯೇಸು ಅವರ ಗರ್ಭದಲ್ಲಿ ಇರುತ್ತಾರೆ. ಅದು ಅಲ್ಲದೆ ಅವರನ್ನು ಪಾಪ ಬಂಧನದಿಂದ ಮುಕ್ತಗೊಳಿಸಿ ಆ ಒಂದು ವರದಾನವನ್ನು ದೇವರು ಅವರಿಗೆ ನೀಡಿದ್ದಕ್ಕೆ ತಾಯಿ ಮರಿಯಳು ದೇವರಿಗೆ ಆನಂದದಿಂದ ಆ ಸ್ತುತಿಗೀತೆಯನ್ನು ಹಾಡುತ್ತಾರೆ. ಇಂದು ನಾವು ಕೂಡ ಇಲ್ಲಿದ್ದೇವೆ ನಮ್ಮ ಆತ್ಮಿಕ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯವನ್ನು ಅನುಭವಿಸಲು. ಇದಕ್ಕೆ ಬೇಕಾಗಿದೆ ನೋಡಿ, ಮೊದಲನೇ ಪಾಠದಲ್ಲಿ ಹೇಗೆ ಒಂದು ಸ್ತ್ರೀ ಆ ಘಟ ಸರ್ಪದ ತಲೆಯನ್ನು ಕುಚ್ಚಲಿಸಿ ತನ್ನ ಕಾಲನ್ನು ಅದರ ಮೇಲೆ ಇರಿಸಿ ಆ ಮಗುವನ್ನು ಕಾಪಾಡಲಿಕ್ಕೆ, ಅಂದರೆ ಯೇಸುವನ್ನು ಕಾಪಾಡಲಿಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡುತ್ತಾರೆ. ಅಂದರೆ ಶೈತಾನನ ಶಕ್ತಿ ಈ ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿದೆ, ಆದರೆ ನಾವು ಅದರ ವಶದಲ್ಲಿ ಇರದೆ ಯೇಸು ಹೇಳಿದಂಥ ಮಾತಿನಂತೆ ಅವರನ್ನು ಹಿಂಬಾಲಿಸಿ ಹೋದರೆ ಮಾತ್ರ ನಮಗೆ ಆತ್ಮಿಕ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಸಿಗುವುದು. ಕ್ರಿಸ್ತನಲ್ಲಿ ಪ್ರೀತಿಯ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರೇ, ಈ ದಿನ ನಾವು ಈ 2 ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯಗಳ ಹಬ್ಬವನ್ನು ಆಚರಿಸುವಾಗ ವಿಶೇಷವಾಗಿ ತಾಯಿ ಮರಿಯಮ್ಮನಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುವ, ನಮಗೆ ಅವರು ನಡೆದಂತೆ ಪ್ರತಿಯೊಂದು ಮಾತಿಗೂ ದೇವರಿಗೆ ವಿಶ್ವಾಸಕ್ತರಾಗಿ ಅವರ ಪ್ರತಿಯೊಂದು ಮಾತನ್ನು ಪಾಲಿಸಿದಂಥ ಆ ಕೃಪೆ, ಆ ಸೌಭಾಗ್ಯವನ್ನು ತಾಯಿ ಮರಿಯಳು ನಮಗೆ ನೀಡಲಿ ಹಾಗೂ ನಾವು ಆ ಆತ್ಮಿಕ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯವನ್ನು ಅನುಭವಿಸಲು ದೇವರು ಕೃಪೆಯನ್ನು ನೀಡಲಿ. ಆಮೇನ್. भवर्तंची उसरणी सत्मंता देवाक सरपदविदरा बापाक सर्गानी पृथ्वीचा रचणारा आणि जेजू ख्रिस्ताक त्याच्या एकल्याच पुताक आमच्या सम्याक तो पवित्र आत्म्यावर विगर्भी संभाळलो आमकां मुरीतान जल्मलो पोंस पिलाता काल ताणे कस सोसले ताका कुर्सार जडलो तो मेलो आणि ताका आणखी पिलो तो मेल्ल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो जिवन जालो सरगार चढलो सरपदविदार देवबापाचे उज्जे कुशीन बसला तेंतान जिवांनी मेल्ल्यांची जडती करूंक येतलो सत्मंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभेक भक्तांचो एकतार पत्कांचे मोक्षाणे कुडीचे जीवन कोण ससनाचे जिवीत आमेन. मोगाच्या भावा भयणीनो, देव आमचो बाप आनी तो ताच्या भुरग्यांची मागणी आयकता आनी सदांच आमचे कितें गरज आसा तें दिवंक आमकां तयार आसा. ह्या कश्टांच्या वेळा काळार आमी आमचे सांगाता आसा म्हणले थीर पातयेन आमी देवा लागीं आमची मागणी दवरया. आमची जबाब बापा आमचे मागणे आयक. बापा आमचे मागणे आयक. मोकळा बापा पवित्र सभेच्या मुखेल्याने मोरयेच्या स्वर्गरोहणाचे सतू कलदर आपले ताबेनासचे देव परचेक मोरयेची देखी काल चलोवन सरकाराचे वाटेन कुशेन समकोंक कृपा लाभय म्हूण मागता. बापा आमचे मागणे आयक. आमचो राष्ट्र आज आपलो स्वतंत्रचो दीस संभ्रमतना आमच्या राष्ट्राचेर तुजी आशिर्वादा वत. देशाच्या मुखेल्यांनी आनी सहपोरचेक माया मोगाचे एकवटाचे न्याय नितीचे राज बांदून हाडूंक कृपा लाभय म्हूण मागता. बापा आमचे मागणे आयक. पिढे वरवीं आनी उतर प्रायेर एकसुरपणान कश्टांच्या आमच्या भावा भयणीक तुजो उसवाड आनी बरवसो लाभय. तांच्या जिविताक आदार लाभय
आनी तांची सेवा करतल्यांक मोगाच्या आनी सोंसणीकायेचे स्पिरितान बर म्हण मागता हांव. बापा आमचे मागणे आयक. लग्ना बेसांत एकवटून कुटुंबाची वीत बांदून हाडूंक मुखार सरतल्या काजारी जोड्यां पसत मागता हांव. ह्या जोड्यांनी लग्ना बेसाचो महत्व उकल समजून कुटुंबाचे आनी बेसाचे कायदे पाळोवंक करपा लाभय. तांच्या लग्ना जिवितांत येवच्या सर अडकळीचेर जैत व्हरूंक तांकां करपा लाभय म्हूण मागता हांव. बापा आमचे मागणे आयक. सर युवा जाणांक तुज्या पांयांतळा समर्पित हांव. जिवितांत कश्ट आनवरां येतना आनी गल्ली योजना पोंताक पावनांतल्या वेळार ती निराशी जायनासतना तुजेर बरवसून जियोंक तांकां शिकय म्हूण मागता हांव. बापा आमचे मागणे आयक. एवकारिस्ताच्या मेसा बवरी एकठांय जाल्ल्या आमी सर्वांनी देवाचे कुशेकाळ जावन जियोंक तशेंच एकामेकाच्या गरजांक पावोवंक शिकय म्हूण मागता हांव. बापा आमचे मागणे आयक. सर्गींच्या बापा व्हडा भक्तीपणान आमी उसारलेली आमची खालती प्रार्थना मानून घे. अशें आमचे जिवीत तुका सदां मानता तसलें जावं हे मागणें करता हांव तुज्या पुता जेजूचे नवी. आमेन. उंडो आनी वायन बापा तूं स्वीकार कर. मासा रक्तान क्रिस्ताच्या रूपांतर कर. मरी बरी जीवन आमचे तुका भेटयता. जीवन आमचे पावन कर म्हूण आमी परता. तुजी उतरां आयकूंक उर्बेस तांकां कर. तुजी खुशी पाळूंक उर्बेन आमकां भर. पेल्या सेवेन जीव उदार आमकां कर. मरयेचे आदर्श घेवन धैर्यान आमकां भर. उंडो आनी वायन बापा तूं स्वीकार कर. मासा रक्तान क्रिस्ताच्या रूपांतर कर. मरे परी जीवन आमचे तुका भेटयता. जीवन आमचे पावन कर म्हूण आमी परता. भावांनी भयणीनो आमचें हें बलिदान सर पदवेदार देवा बापाक मानता तसलें जावन म्हूण मागात. हें तुमच्या हातांतलें तें बलिदान आपल्या मनाक आनी महिमेक आमच्या अनेक पवित्र सभेच्या हातांत सर्वेस्पर मानून घेवं. सर्गींच्या बापा आमकार मरयेच्या दबाजीक सर्गा वर्णा दिसा ह्या तुज्या पोरुदण्या खातीर आमी आमच्या देवाचे स्वतंत्रकाये पासत तुका दिन वासून आमी भारताची तुजी क्रिस्ती भुरगीं तुवें दाराळ देण्यांनी भरलेली आमचे भुंयतली ह्या दानांत तुका संतोशान ओपून दिता. त्याच बराबर समेस्त आमच्या भावा भयणींचो वावर कश्ट दुखां संतोष आनी हुस्के आत्रेक तुका समर्पित हांव. जेजूच्या अगणित मोगाच्या समर्पणांत आमची ही भेटवणी तूं मानून घे आनी सुफळ कर. क्रिस्ता आमच्या सोम्या वरवीं. आमेन. सर्वेस्पर तुमचे सोवे आसूं. तुमच्याही सोबे आसो. आमची काळजां उबारुया. आमी ती सर्वेस्परांतय उबारता. सर्वेस्पराक आमच्या देवाक दिन वासुया. वैशामी करूंक फावो. सर्वेस्परा पवित्र बापा सर पदवेदार आनी शासनाच्या देवा सर काळी आनी सर थंय जेजू क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं आमी तुका दिन वासूंक फावो. हो कायदो नितीचो आनी आमच्या फायद्याचो. आपल्या जल्मान दिलो ताणें आमकां जल्म नवो जिवीत नवे. आपल्या कश्टा मरणा वरवीं सोडयली आमकां पातकांतली. आपल्या पुनर्जीवणपणान जिखले आमा समेस्तांक जिवीत शासनाचें. आपल्या महिमे वंसर्गा प्रवेशा वरवीं उगडली आमकां दारां सर्गींची. देखून आतां सगळ्या देवदूतांनी भक्तां सांगाती निरंतरी आमी तुजी स्तुती गायता. सर्वेस्पर तूं. सर्गानी संसार भरला तुझ्या वैभवान. उसर्गीन
जय ओ सर्गी तुका जय ओ सर्गी तुका जय. बापा तू खरंच पवित्र तुंस सगळ्या पवित्रपणाची जर तुझ्या पवित्र आत्म्याक धाडून ही देणी पवित्र कर म्हण आमी मागता. जावं ती आमकां आमच्या सुम्या जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत. आपले कुशेन कश्ट मरण सुसुवेच्या आदी ताणें उंडो घेतलो. तुका दिन वासून तो मोडलो, तो आपल्या शिसांक दिलो आनी म्हळें, हो तुमी सोमेस्त घेयात आनी खायात, ही म्हजी कूड तुमचे पसत समर्पूंची. तेच परी जेवण जातच ताणें आपल्या पवित्र हातांनी काल्स घेतली. तुका नव्यान दिन वाचलो, ती आपल्या शिसांक दिली आनी म्हळें, तुमी सुमेस्त घेयात आनी हांतले पियेयात, ही म्हज्या रक्ताची काल्स, नव्या आनी सस्नीक कराराचें हें रगत. फातकांचे भक्षणे मेळच्याक तुमचे पसत आनी सुमेस्त मनशा पसत ते वरावतले, हें म्हज्या उगडासाक करात. भावार्थाचो गुट परगटुया. सुम्या जेजू तुझे मरण आम्ही समारंभता, तुझे पुनर्जीवन पण आम्ही परगटा. तुझ्या येण्याक सुम्या जेजू आम्ही अत्रेता. बापा जेजूच्या मरणाचो आनी पुनर्जीवनपणाचो आमी भक्तीपणी उडास करता आनी हो जिवीत असो उंडो आनी ही सोडवणेची काल्स तुका समर्पिता. तुजे मुखार येवंक आनी तुजी सेवा करूंक आमकां फावो केले देखून आमी तुका दिन वसता आनी जेजूची कूड आनी रगत सवतल्या आम्हा समेस्तांक पवित्र आत्म्या वरवीं एकठांय कर म्हण आमी नम्रतायेन मागता. सर्वेस्पर आख्या प्रितमेचेर विस्तारलेल्या तुज्या पवित्र सभेचो उडास कर. फ्रांसीस आमच्या भगवंत बापा, पीटर पावल आमच्या गवळी बापा आनी सगळ्या यजकी वर्गा बराबर तिका प्रिती मोगांत वाडय. पुनर्जीवनपणाचो बरवसो धरून मेल्यान ते आमच्या भावा भयणीची एकाकुळत कर. तांकां आनी तुजे इश्टागतीन मेल्ल्या समेस्तांक तुजे परजळीत मुखामोळ पळोवंक फावो कर. आम्हा समेस्तांची दया कर म्हण आमी मागता. ओंकार मरिये देवाचे माये सांगाती भगवंत धर्मदुता आनी सर काळी तुका मानवल्यान त्या सगळ्या भक्ता बराबर ससनाच्या सुखांत आमकां वांटो दी. तांचे सांगता तुजी महिमा गावंक आमकां फावो कर. जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. त्यास जेजू वरवीं, त्यास जेजू सांगाता, त्यास जेजू थंय पवित्र आत्म्याच्या एकपणान सर पदवेदार बापा, सर वंदन आनी वैभव तुका ससनाच्या ससनाक. आमच्या सोडूनदाराची आज्ञा मनान धरून ताणें शिकयलेले प्रार्थन धीर घेवन म्हणुया. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज समकाय, तुझी खुशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर सुकलेल्या बक्षिता तशें आमची पातकां बगोस आनी आमकां ताळणेन पडोवंक दिनाका, पूण वायटांतले आमकां निवार. सर्वेस्परा सर वायटांतले आमकां निवार. दया करून ह्या जिवितांत सवस्तकाय आमकां दी. सर्गींचे भाग आनी आमच्या सोडवणदारा जेजू क्रिस्ताचे येणे भरवशान आत्रेकतेल्यांक आमकां तुजे उदार काकुळतेन सर पातकांतली सुटय आनी सर आकांतांतली वाटय. कित्याक रासवडकी पदवी आनी महिमा तुजे ससनाच्या ससना. सोम्या जेजू क्रिस्ता तुवें तुज्या धर्मदुता म्हळें, तुमकां शांती दवरता, म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पातकांचेर न्ही पूण तुज्या पवित्र सभेच्या भावार्थाचेर दिश्ट घाल आनी तुजे खुशे प्रमाणे तिका शांती दी आनी एकवटान सांबाळ. तूं जियेताय आनी राजवट चलयताय ससनाच्या ससनाक. आमेन. सोम्याची शांती सदांकाल तुमचे सोवे आसूं. तुमचे सवय आसूं. एकामेका शांती दियात. देवाचे शेळये संसाराचे पाप काढतेले, आमची
देवाचे शेळये संसाराचे पाप काढतेले आमची काकूळ कर देवाचे शेळये संसाराचे पाप काढतेले आमका शांती दी पळया देवाची शेळी संसाराचे पाप करता ती शेळयेच्या जेवणागा पहिल्यान ती आम्ही सुभागी सोम्याचे म्हणजे भितरेंचे म्हाका पावना पूण तुज्या उतरांस म्हाका भलायकी मेळटली जेजू हांव तुका काळजांत्या घेता संतोषान तुजे मासग सेवता तुजे थंय जेजू आजाव एक जाता तुजेर सोम्या पातयेवन हांव रावता जेजू ये तूं काळजां बिडार कर ह्या टाण्यां तुका घेवन सदां हांव आशेता आत्मोमोसो तुका सदां नीत त्रेता तुका सेंतो आतां लालेता जेजू ये तूं काळजां बिडार कर ह्या टाण्यां तुका घेवन सदां हांव आशेता आत्मोमोसो तुका सदां नीत त्रेता तुका सेंतो आतां लालेता जेवणार तुवें उंडो मोडून दिलोय घेया खाया म्हणून तुकाच भेटयलोय आत्म्याचे कान जावन उंड्यात तूं आयलोय कुशेन कुर्सार मोरूंक तयार जालोय जेजू ये तूं काळजां बिडार कर ह्या टाण्यां तुका घेवन सदां हांव आशेता आत्मोमोसो तुका सदां नीत त्रेता तुका सेंतो आतां लालेता सर्वेस्पर आमच्या बापा महिमेक पावलेल्या ओंकार मायेच्या महिमेंत पुताची कूड आनी रगत संतोष बरीस काळजान आमी घेवल्या उपरांत हें मागणें आमी तुका विश्वासान करता आपल्या देशाचे उदरगते पसत भारत मातेचे भुरग्यांनी केल्ल्या प्रयत्नाचेर तुजो शुभाम आशिर्वाद पडो आमच्या देशांत नीत शांती आनी मोग सदांच आसूं आनी आमी समे संकार मरयेच्या वाटेनी चलून तिच्या संगता सरगार सुखेस्त जिविताचे बर्तेक आनी पुनर्जीवनपणाचे महिमेक फावो जावं तुज्या पुता जेजूचे नवी आमेन सर्वेस्पर तुमचे सोवे आसूं तुमच्याही सोबे आसूं सरपदवेदार देव बाप पूत आनी पवित्र आत्मो तुमकां आशिर्वाद घालूं आमेन वचून येयात क्रिस्ताचे शांतीन तुमकां धरता देवाचे वडोपकार आमच्या बापा सर्गींचा तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुजी खुशी सर्गार जाता तशी संवसारांत जावं आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर सुकलेल्या आम बक्षिता तशी आमची पातकां बगोस आनी आमकां ताळणेंत पडोवंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार मान मरिये कृपेन भरलेले स्वामी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पप्प्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाचे कळी आमेन महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जसो आदी तसो आता आनी सदां सर्वता आमेन उपीर बंगाराने सोन कुरपेशेल्या नेटून सोपतास संसाची राणी सर्गा सिंहासनाता देखता ती मोगाळ दिसला सरपड्या तिचे चरणी भोडव्या संगी मेळून करया ती कानामन कुरपेवून माय माये प्रणाम करया मोगान मधुर ताळ्यान आमी गावया तिचे भजन सूर्या चंद्रा सोवे करया मी वंदन
सूर्योसन नामान करतात नेकेत्रा मुकुट विणतात मरिये मायेच्या मस्तका आंजा कोर भक्तीन गायतात नामांती काती करतात सर्गा आणि संसारा भोळव्या संगी मेळून करया तिका नामन कृपेवून मायाये प्रणाम करया मोगा मधुर ताळ्यान आमी गावया तिचे भजन सूर्या चंद्रा सोवे करया मी वंदन